कुंवर कहते कहते कुंवर सरक जात है, मैं कुंवारे बैठ रहा था। माल धरो है कोठा मा, आफत अड़ी है घाटा मा, ये रड़ुआ बैठे हैं गोठा मा। बड़ी बुरी दशा है, बगैर औरत के हर सामान बर्बाद जा रहा है। मेरे घर में का नहीं है, हर चीज है। घोड़ा घुड़ुनिया, हाथी हथिनिया, गधा गधिनिया। ये राजा के खाली रनिनिया ने आए। बड़ी बुरी दशा है। व्यास जी सुर मिलाइए, मैं शंकर जी की स्तुति करूं। सुनाओ, श्लोक सुनाओ शंकर जी का। हाँ, सुना रहा हूँ। सुर मिलाइए, सुर, सुर, सुर। गाओ तो। ये कौन सा सुर है? ये सुर नहीं, ये सुर का बड़ा भाई सुर्रा है। ज्यादा खर्च में घुस गए हो। मैं ही खर्च में, मिठूलाल से मिलके आया हूँ ना। अब एक बार और मिला लो। थू, कीड़ा घुस गा। अब आ जाइए सुर में व्यास जी। ज्यादा मुंह फैलाऊंगा तो कीड़ा अपने आप चला जाता है। जय जय भोले, जय शंकर। मेरी भव बाधा हर, हर, हर। कब से रड़ुआ बैठा हो, अरे मेरी झोली भर, भर, भर। रात के उठ के रोता हूँ। कैसे रोता हूँ? ऐसे रोता हूँ, या, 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 या। ऐसे कौन रोता है आशीष? शिशु, शिशु, छोटे बच्चे बिल्कुल। हाँ, जो हालू हाल का पैदा हुआ बच्चा होता है वो या, या रोता है। जो हालू हाल का पैदा हुआ, अभी मैं कौन पैदा भा हूँ, पैदा होने की कोशिश कर रहा हूँ। रात के उठ के रोता हूँ, जैसे मेंढक रोवे तर, तर, तर। अब बिन नारी के रहता हूँ, अरे मेरी झोली भर, भर, भर। भैया, आदमी कहा करत है, सकल पदारथ या जग माही, पे बिना लुगाई के सुख नहीं। बगैर लुगाई के सुख नहीं मिलता भैया। मैं 11-11 बजे तक उपना ही मुँह टहलत रहत हूँ। 11-11 बजे तक उपना ही मुँह टहलता रहता हूँ। कोई कहैया नहीं है, खाते हो, पीते हो, कैसे जीते हो, कोई कहैया नहीं है कि कम से कम अगर मुझको प्यास लगी है तो गेरवा में बांध के नाली के किनारे बांध दे तो मैं नाली का पानी चोंकत रहा। ये हमारे भवानी डीजे साउंड सर्विस खरेला, उनकी तरफ से 101 रुपया हमारे शादी के व्यवहार में पहुंचा रहे हैं। Thank you, thank you very very मगरमच्छ। चिंता ना करो, मैं जब मेरी शादी होगी तुम्हारे डीजे अवश्य लगवाऊंगा। बात ये है, डीजे तुम लेकर जाना, लेकिन दाढ़ी मूछ बना के जाना। पूछो क्यों? शायद कोई नाचने वाला ना आए तो तुम्हीं को लहंगा पहना दूंगा। एक बड़ी बुरी दशा है। बगैर औरत के मेरे घर में हर सामान बर्बाद जा रहा है। मेरे घर में 50-50 कुंटल लिपस्टिक धरी है, 50-50 कुंटल लिपस्टिक रखी है भैया, कोऊ ओंठ में लगवाई नहीं है। जब मैं देखता हूँ कि लिपस्टिक काहे का बर्बाद जाए, तो मोरे घर में एक भैंस है, तो मैं भैंस के पूरी लिपस्टिक उठावत हूँ, इकट्ठा हाथे में लगा लेत हूँ और भैंसिया के मुँह में पोत मारत हूँ। और जब मैं पोत मारत हूँ, तो जब ऐसे ऐसे करत ही, तो वही का देख देख के बोध बना लेत हूँ। बड़ी बुरी दशा है। मेरे घर में कम से कम 1,01,151 कुंटल क्लिनिक प्लस शैम्पू अड़ी परी है, शैम्पू अड़ी परी है। बे भैया, कोऊ बाल का धुलवइये नइं है। जब मैं देखता हूँ कि शैम्पू काहे का बर्बाद जाए, तो एक डब्बा शैम्पू, एक डब्बा शहद, दोनों का शरबत की तरह घोर लेता हूँ और उठा के गटर गटर पी जाता हूँ। और जब किसी से बात करता हूँ तो बैठे बैठे फियाना छानत रहत हूँ। हाँ, मेरे घर में एक कमरा में चारों कोने में चार चार ठो चारपाई डारे हूँ। चार ठा चारपाई, चार ठा खटोली, चार ठा चारपाई, चार ठा खटोली। चारों कोनन में डारे हूँ। ए भैया, उनमें कोऊ परवइये नहीं है। जब कोऊ परवइये नहीं है, तो मैं उई चारों खटोलन में बारी बारी से कुलाठी खात रहत हूँ। बड़ी बुरी दशा है। मेरे घर में कम से कम 2.5 लाख मोबाइल फोन ठंसे परे हैं। अरे तो राजा हैं आप, कोई छोटी बात है क्या? हाँ, अब कंधौली के सत्यम समझे हो का? हैं? ऐसे वैसे नहीं हूँ, कंधौली के बस सत्यम नहीं हूँ, हैं? कि फोनन के मारे वो जिंगरा हो चौ जात है। तो इतने फोन है तो क्या करते हैं उस फोन का? हैं? जाने कितने फोन डरे परे हैं। मोरे घर मा धूरा नहीं निकरत या, झारत हों तो सिमे सिम निकरत है। इतने सिम डरे हैं बे भैया, मुझको कोऊ मिस कॉल मरवइये नहीं है कि कम से कम मेरी घरवाली मइके चली जाया करे। मेरी घरवाली मइके चले जाया करे, वहां से फोन लगा दिया करे। मोरे तीन नंबर हैं, कौन कौन? एयरटेल का, वोडाफोन का, जियो का। एयरटेल का नंबर है 9936 तमाम 032। अब वोडाफोन का नंबर है 9986 हरपालपुर झांसी। और जियो का नंबर है छेरी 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 की लेनी, छेरी के बम्बुर का खूंटा। हाँ, ये नंबर है कि कम से कम मेरी घरवाली मइके चली जाया करे तो आराम से वहां से फोन लगा दिया करे, प्यार से कह दिया करे, आराम से कह दिया करे, हेलो मोरे बलमा। हेलो मोरे बलमा, हऊ भला कलमा, पूछ रही है सलमा। कोई पूछने वाला नहीं है कि कम से कम मेरी घरवाली आराम से कह दिया करे, प्यार से कह दिया करे, कह दिया करे, सैया का करत हो? तो मैं कह देओ करूँ लड़ौरी में बंधो हूँ। कह दे का करत हो? कह दे लड़ौरी में बंधो हूँ। कहें लड़ौरी में बंधो हो तो का खात हो? कह दे बरसीन चरचरावत हूँ। कोई कहने वाला नहीं है। धत मेरी किस्मत में कबूतर मूते। भगवान ने सबको दे दिया, लेकिन मुझको न दिया। जितना उपद्रव होत है, सब रड़ुअन के घर मा होत है। हैं? जितने मोहल्ला के कुकुर हुइहें, तो कहूँ ना मिलिहें, रड़ुअन के घर मा मिलिहें। देखे तो कौनो तबिलिया चाटत है, कौनो करहइया चाटत है, कौनो वहीं लड़े जात हैं, कौनो कौनो कुकुर एक टांक उठा के चूल्हे मा बबरे देत है। बड़ी बुरी दशा होती है। एक बार हमारे पंडित जी मिले थे, उन्होंने कहा था, क्या कहा था? बड़ी बुरी दशा है। पंडित जी ने कहा था मुझसे, पंडित जी ने हाथ मेरा देखा था नैनीताल में, कहा था। शादी होगी तेरी आधी रात में। अरे पंडित जी ने हाथ मेरा देखा था नैनीताल में। लेकिन अभी तक शादी नहीं हुई, लेकिन कभी कभी सोचता हूँ कि मेरी भी शादी हो जाएगी। जब मेरी शादी हो जाएगी तो चूहा जैसे 25-50 ठा लौंडा पैदा होंगे। चूहा जैसे कम से कम 12 धाम 180 लौंडा, 12 धाम 180 लड़का और 11 धाम 90 लड़कियां। जाने कितना परिवार हो जाई, तो मैं प्रधानी लड़ जाऊंगा। प्रधानी लड़ जाऊंगा तो चार पांच औरतें बैठी होंगी, तो वो का करिहैं, देख तो एक नास हो जाए प्रधान के, हमार तो देखा तो कॉलोनी खा गा। तो दूसरा औरत कही, ए चुप रह, तोर तो कॉलोनी खा गा है प्रधान, एक नास हो जाए, हमार तो पूरी की पूरी लेटरिन खा गा। हैं? तो जाने कितनी कितनी बातें मिले करिहैं, जाने कितने लड़का हुइहैं, तो कौनो को नाम धरवा दइहैं, विनोद खन्ना, कौनो को संजय दत्त, कौनो का सनी देओल, हैं? कौनो का राज बब्बर, आहा, कौनो का धरवा दइहैं, कौनो का, वो ठाकुर का का नाम रहा है? हाँ, एक का नाम धरवा दइहैं गब्बर सिंह, तो डायलॉग पे डायलॉग मारा करेगा, कहेगा, ए रे बसंती, ए बसंती, चल नाच के दिखा रे। डीजे, डीजे, जगत रा डीजे। ऐसे कहा करेगा। और कौनो कौनो का नाम धरवा दइहैं राजकुमार, तो कही, जानी, हम वो चीज हैं कि ना ये गोलियों की बौछार से, ना ये परवरदिगार से ये बंदा डरता है, तो मात्र लुगाई के मार से। और जो सबसे बड़ा वाला लड़का होगा, उसका नाम धरवा दूंगा नरेंद्र मोदी। काहे, जब वो 500, 1000 का नोट बंद कर सकते हैं, तो तुम लोगन का सबका थोथना ना बंद कर देंगे? सबसे बड़े वाले लड़के का नाम धरवा दूंगा नरेंद्र मोदी, और जो उससे छोटा होगा, उसका नाम धरवा दूंगा राम रहीम बाबा। और जो उससे भी छोटा लड़का होगा, उसका नाम धरवा दूंगा आसाराम बापू। जाने कितने लड़के होंगे, तो कोई कान पकड़ेगा, कोई नाक पकड़ेगा, कोई गर्दन में लटकेगा, कोई पेटे में लटकेगा। अब बड़े आराम से कहा करेंगे, प्यार से कहेंगे, पापा। कहिहैं, पापा, डैडी, नन्ना, दद्दा, फूफा। हट! फूफा काहे कहेंगे? बड़े प्यार से कहा करेंगे, पापा। तो बड़े ताय में बोला करूंगा, काहे रे? काहे चिल्ला रहे हो भीतर से? कहेंगे, काहे रे? तो कहिहैं, पापा, चलो मम्मी खां का बुलाओ है। बड़े ताय में जाऊंगा, और जब ताय में जाऊंगा तो मेरी घरवाली रसोई घर में बढ़िया रोटी बना रही होगी। काहे की बरसीन की रोटी और कपला पशु आहार की दार, कपला पशु आहार की दार, कपला पशु आहार की दार बढ़िया बना रही होगी और बढ़िया गाना गा रही होगी, कहती होगी, पता ना का था दिल मेरा, कौन ना का जमाना था, दिल फाट गया, दिल फाट गया। जहाँ मैं ऐसा सुनूंगा कि मेरी घरवाली कह रही है, पता ना का था दिल मेरा, तो मैं भी तुरंत कहूंगा, का कहूंगा? कहूंगा, नजरों से तेरी नजरें कैसे मिलाए जानी, नजरों से तेरी नजरें कैसे मिलाए जानी, तेरी दाएं आँख कानी, मेरी बाएं आँख कानी। कहूंगा, मुश्किल है अपना मेल प्रिय, ये प्रेम नहीं है खेल प्रिय। इस तरह जो आपस में छुप छुप के प्रेम बढ़ाएंगे, तो एक दिन तेरे पापा अमरीश पुरी बन जाएंगे। कभी ये कहूंगा, कभी वो कहूंगा, वे धत मेरी किस्मत में कबूतर मूते, अभी तक शुभ अवसर प्राप्त नहीं है। व्यास जी, कुछ आया है क्या? हैं? लाइए, कुछ आया हो जो। हैं? हाँ, करोड़पतिया। महाराज के जीवन की जय हो। पुत्रवती भवा। ए, महाराज, ये क्या कह रहे हो आप? आशीर्वाद दे रहे हैं, पुत्र। आप इतने बेवकूफ महाराज हैं और ऐसा आशीर्वाद दे रहे हैं। हाँ, ये अच्छा लाग मोय बेवकूफ कह दीने। मोय सम्मान कौन सूट करत है? पता है हमको। हाँ। आपको किस प्रकार का सम्मान चाहिए महाराज? हाँ, बताइए, जल्दी जल्दी बताइए। एक पत्र आया है। ओ, एक काम कर, अंधेले का प्रबंध करो। क्यों? उजेले में मुझको रतौंधी आती है। अरे वाह, उजेले में रतौंधी नहीं, अंधेरे में रतौंधी आती है। ठीक है, मैं पढ़ता हूँ। आहा! क्या हो गया? इसमें लिखा है, छेरी गई सार मा। अरे महाराज, ठीक से देखो। क्या लिखा है? उसमें लिखा है, श्री गणेशाय नमः। आय! श्री गणेशाय नमः, ठीक कहत यार। तमई तो मैं सोचत हूँ, छेरी कह के गए सार मा। भैंसिया चाहिए जात। ठीक है। पूरी चिट्ठिया खराब करे दे रहे हो महाराज, थूक थूक के। दूर से पढ़ो उसको। हाँ, ठीक है, ठीक है, कृपया पन्ना पलटिए। सत्यानाशी वेद प्रकाशी तलैया निवासी, आपकी राजी खुशी सब चूल्हे में घुसी है। अरे चूल्हे में नहीं घुसी है, यहाँ सब राजी खुशी है। हाँ? यहाँ पर सब प्रकार से राजी खुशी है, तबई तो मैं सोचत हूँ राजी खुशी सब चूल्हे में घुसी है। ठीक है, ठीक है, कृपया पन्ना पलटिए। आपको दूषित किया जा रहा है। अरे दूषित नहीं किया जा रहा है। हाँ। सही से देखो, उसमें लिखा है आपको सूचित किया जा रहा है। हाँ। आपको सूचित किया जा रहा है, ठीक कहत हो। ठीक है, ठीक है, कृपया पन्ना पलटिए। आपको सूचित किया जा रहा है कि मेरे यहाँ मेरी लकड़ी की दादी रो रही है। नहीं, दादी रो रही है, अम्मा नहीं रो रही है। तो का है? उसमें लिखा है शादी हो रही है। हाँ? मेरी लड़की की शादी आ लिखो है। ठीक है, ठीक है, कृपया पन्ना पलटिए। ओए, इसमें नोट लिखा है। हाँ, क्या लिखा है नोट में? कुछ विशेष बात होगी। हाँ, इसमें नोट लिखा है, भेज रहा हूँ नेह निमंत्रण, प्रियवर तुम्हें बुलाने को, और असली बाप के लड़का हो तो कष्ट न करना आने को। क्या आप असली बाप के हैं? कहत हैं असली बाप के लड़का हो तो कष्ट न करना आने को। तो अब अगर आप असली बाप के हो तो ना जाना। हम अपने बाप से पैदा नहीं हैं। कैसे पैदा हुए फिर आप? अम्मा से। अरे तो अम्मा से तो सब कोई पैदा होता है, लेकिन बिना बाप के आप कैसे पैदा हो गए? इंटरनेट से। ओ। पता है हमारे पिताजी का क्या नाम है? क्या नाम है आपके पिताजी का? नोकिया। अच्छा। हाँ, एक चढ़ गए का? आओ। आओ। पता है, देखिए, हाँ। हमारे पिताजी का नाम है नोकिया। और माता जी का नाम? माता जी का नाम है बैटरी। अच्छा। हाँ। बात सही है, मोबाइल तब तक नहीं चलेगा जब तक उसमें बैटरी नहीं होगी। हाँ, और हमारे भाई का नाम है सिम। भाई भी है तुम्हारे? और बहन का नाम है चिप। अच्छा, भतीजे भतीजे हैं कोई? भतीजे का नाम है यूट्यूब। अच्छा। हाँ। और उनके लड़के हैं कोई? हाँ, वो लड़का का नाम है गूगल। एक काम करो महाराज, समय निकल जाएगा। तो फिर बता, डाउनलोड रहूं कि डिलीट हुई जाऊं? नहीं, डिलीट ना हो तुम अभी, हाँ। अभी डाउनलोड रहो। एक बात बताओ, बोलो। जब मेरी बारात जाएगी तो मेरे कुछ मनोरंजन का कोई साधन है? बिल्कुल महाराज, अरे आप राजा महाराजा हैं, क्या कोई ऐसे वैसे थोड़ा है। हाँ। आपके बारात के लिए विशेष प्रबंध किया गया है। राजा नहीं तो का गोटा का कंजर हाँ? नहीं, वो तो खैर ऐसा है, वो नहीं हो। चल बोला। आपके आदेश का पालन किया जाएगा। नाचने गाने वाली अति शीघ्र ही महाराज के समक्ष उपस्थित हो। ए, नोचने खाने वाली नहीं, नाचने गाने वाली। नाचने गाने वाली, कमिंग।